बाबा, जयंती रे तारी। ई पोवाडा सांगले। मंडळ गोरेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ। बंजारा कला पथक गोरेगाव, तमार समोर सादर विय, मार बेटे लोक, प्यारे भाई मित्रमंडळी आणि काका, दादा, मामा, फुफा, काकी, दादी, सब शांतपणे बेटारे। सेवालाल महाराज की। म्हणजे बरगावपुरी। पोवाडा विय, ओर नंतर कार्यक्रम चालू। सेवा जयंती रे तारी, सारी जगेम छ भारी। सेवा जयंती रे तारी, तारी 15 फरवरी। आई 15 फरवरी, सारी जगेम रे भारी। भाया जयंती रे तारी, सारी जगेम रे भारी। भाया जयंती रे तारी, आई 15 फरवरी, गोरारी करावारी। आई 15 फरवरी, गोरारी करावारी। सारी जगेम रे भारी, भाया जयंती रे तारी, सारी जगेम रे भारी, भाया जयंती रे तारी, आई 15 फरवरी, गोरारी करावारी, आई 15 फरवरी, गोरारी करावारी। हा, लगेच अर्धे मिनिट नाही। कार्यक्रम सुरुवात होईल, अर्धा नाही होईल, कार्यक्रम सुरुवात करेल। नाईक साहेब, ओर एक पोवाडा विय, ओर नंतर लगेच कार्यक्रम चालू। कुणसे नामेती हाक मारा, कुणसे नामेती हाक मारा, मार नायका, रुडिया दोन किलो थोरा, मार नायका, रुडिया दोन किलो थोरा, मार नायका, रुडिया। हनुमंतराव नाईकेर पोवाडा 101 रुपया दिनो छ। हमार मंडळ आभार छ। सेवालाल ओन 1000 आते दिदं। चालू कार्यक्रमेन सुरुवात। मुस्कान। जय गणराया, जय गणराया, तारे आया, गणराया, शरण तारे आया। जय गणपती, जय गणराया, जय गणपती, जय गणराया। या गाता तारे पाया, गणराया, शरण तारे आया, गणराया, शरण तारे आया। महादेव पार्वती पाया, आये विघ्न तू रे जाया। महादेव पार्वती आय विघ्न तू रे जाया। जय शिव शंकर, जय भोलेनाथ, जय शिव शंकर, जय भोलेनाथ। माथे पर तारो गंगा, गणराया, शरण तारे आया, गणराया, शरण तारे आया। जय गणपती, जय गणराया, जय गणपती, जय गणराया। लागा तारे पाया, गणराया, शरण तारे आया, गणराया। गुरुवार तारो गुजार, हमा बालके पर दन धन गुरुवार तारो गुजार, हमा बालके पर दन धन। तू सुख करता, तू दुख हरता, तू सुख करता, तू दुख हरता। छाया, गणराया, शरण तारे आया, गणराया, शरण तारे आया। जय गणपती, जय गणराया, जय गणपती, जय गणराया। लागा तारे गणराया, शरण तारे आया, गणराया, शरण तारे आया, गणराया, शरण तारे आया, गणराया, शरण तारे आया। संपूर्ण बेटे जको मार काका, दादा, भाई, जे विय जको कार्यक्रमेर सुरुवात छ। बापू TV channel Pusad YouTube चालरो छ, तमार गामेर नाम बी जावच, हमार कार्यक्रम बी जावच। तो कार्यक्रम शांतपणेती देखियो। आज हमार विनंती छ, जे मनक्यान घमंडपणा, गर्वपणा चायनी, सब शांत मनेती रेरो, मन साफ जावच। ओरसार दी शब्द माई एक पोवाडा गावचू, कार्यक्रम पण चालू। तोन धन दौलतेर घमंड चायनी। तोन धन दौलतेर घमंड चायनी। तोन धन दौलतेर घमंड चायनी। हे कना दिवो वला जाय ते सुवायनी। हे कना दिवो वला जाय ते सुवायनी। हे कना दिवो वला जाय ते सुवायनी। ए भिया, अरे भिया, अरे घर दकारो कोनी काई को बा? कत गोत? अरे राम राम, राम राम। अरे राम राम, राम राम। काय हो? जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल, काय हो? अरे भिया, म्हणजे काई तसे गडबड छ। सेवाभाया नंगारा देखेन जारो छू। जोनी पछ। एक निरोप जान केदीच काई अर्जंट? बिलकुल अर्जंट केन आगू छू। अरे वो आपणे तार घरदारे काई नाम तुवर? किशोर भिया, किशोर भिया। हा, हा। वो छोरा छे काई मरण पडो छ। अरे वो तर लोई लगावण वेरो छ बापू। बाप रे। ओतरा निरोप केले, मारलाल बेजाच गडबड छ। बिलकुल तू काई काळजीच मत कर। हा, हा। बिंदास केन आगू छू। बिंदास, ही भुजू कसे छ? मग काय केलं तू? हा, का? केराक निरोप? बिंदास केन आगू छू। जाऊ। हा, बिंदास केन आगू छू। अरे काय बडा जनानी तोन आकारो छू, तोन काय मालूम छे काय? पण काई मालूम छे बडा। अरे तार छोरा, ओ पटल्यार वावर माई लिंबे कनेची काकडी खान मरो छ। वो पटल्यार वावर फवारणी कीदो। हा। अन तार छोरा काकडी खारो। हा। अरे तम बडा बालबच्चाप लक्ष दो नी तर काई केपडा लक्ष दो, धनिष्ठर लक्ष दो काई? अरे बालबच्चाप कत कत लक्ष देवाचा बडा। अरे एकच एक छोरान केपडा लक्ष दो बता। अरे भेन शिक्षा तू केरो ती काई हरकत छे, म मार छोरान हाकारू छू गोंडियाना। ए, तू, ए, बरोबर। ते फलाणे। ए फलाणे। काई केरो ती? मार देवर तर काय तू याडी? अरे भाभी, अब कतरा हाकारू तोन, मार भ्यान तर काई कळरो कोनी। ए गलवाळेस मुंडेरा, तोन आकले क्लिअर करतोस काई? अरे काई भाभी, मन गलवाळेस मुंडेरा केरो जी। एवढे सामान वरे चालतं बाई पेटेरो। हा का? बाई पेटेर चालतं ना मला मत, तम काई बाई पेटेर छे काई? अरे बाई, भाभी, हा। तमार छोरा, हा, नाही। हा। तमने काई मालूम छे काई? तमने काई आकले के छिचारून दूध परावं लागत, कच काई करू लागत, लक्ष लागत, पण मनक्यार काई काम करणे ना? मनक्यार काई काम छे, वात खरं छ, पण बालबच्चाप लक्ष देणू नी। बालबच्चाप लक्ष था मारो, पूर्ण लक्ष। तार भाई, तार भाई काम छे काई काई? मार भाई तो वो वटा पे तो, बजरंगबली वटा पर। वन के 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 हारगो मा। एवढी समज कुकडी दूध काढी तू बघा, दूध परा नाव तुम्हाला। कुकडी दूध काढी काय? हा। हा, आजो बस जल्दी। दवाखाने में ले जाओ ना, थोड़ा ना तुम्हारा। बाई म्हणते, "काही ना काम रे यार।" अरे, तू काई मालूम छे काई? यार, काई सारी बात है, बस तमने काई काम तो फाटी खा रो, आय तो। अब मार भियान का, मार भियान काई केतो तो का? अरे, आपण एक एक छोरा कधी गोंडिया। अरे, तो काई निरोप आय, तोन काई मालूम छे? अरे, वो तो खाई माई छे काई, इंडी नाकतू नाकतू छे काई, चक्कर आवगी, बेहोश पडोस का? ए, तू सांभळ काई बरोबर? हा, एक तो लबाडी बोलत आणि खोटाई बोलत। अरे कोणी मन दिदी लोक निरोप देना के नाही, नाही, तू एक केनी विचारला का नाही तरी मार देवर खरं बोलत नाही, खोटं बोलत आणि लबाडी बोलत। अरे भाभी बरोबर झाली बघा। हा, काय? खोटं तर बोलावं छे, पण खरं काय केलं छे? लबाडी बोलायला नाही पाहिजे। अरे गणा तू बाल बजार खोयला का? सांभळे मांडी, तोन जरा काय काही कळत कोणी, आपण एक एक छोरा छ। वो कत चलो गोच कते वन हाकारण दे का आपण? कतच? थोडा काय यात्रा, थोडा काय साधा, थोडा काही। का कतेच हाकारण दे, एक तुकारी मारण दे। हा? कत चलो गोच, कत निको? काय नाही। छोरा मारो तुमको। 9 महिना 9 दन बघावळी बाई मारन तो। तोने काही मारन तो गलवाळे कुठे रा? इदे की आपण छोरा परबातीती घर छेनी। काही विचारण कोणी गोच, काही कोणी गोच, पण हाकात का आपण एकच छोरात पाणी खटिया। ए मासी, हे आदतच खराब। पण आंगाडीतीच मला बरं बालबच्चा लक्ष याडीच चाल, याडी मार लक्षात या, मार छोराचा जन्मदिनी तू म्हणून। हा, इथे परबातीती पेपरच वाचली लोक मध्ये सोनची। पेपर कोणी वाचले थांबले तू, हे? हा, कणी पूछा? तू काका केरो तो, तू कला bus stand me भेटलस कला को। मी उच कामचं, पेपर वाचतो तू बेसीची, कोणी मांडी ती तीन लोक निरोप देना के म्हणा, तार छोरा कला को होता, खाई माई इंटी नाक तू बेहूस पडोस कला को। एवढी सांभाळ। हा, सांभाळ तू। देख, मार छोरा कधीच कोण कोण। अगर मरगो तरी वापस आ, कारण छ। हा, जार, आज म सातवा पकू पडी। मी तो मार एक जर आवतो तीनवा पकू मार पळू लागतो। हा, काय हरकत छे, म तार पकू पडू छू, हाकारूच म छोराना। हाकार। ए गोंडिया, खंडिया रे। छोरा केरोच का बादळीरो। पण मालम छ। ए खंडिया। एक एक छोरो साबित कोनी छे। आयनी, आयनी, तार के। जीवन आगर दिनो। तरी बी तो कोनी छे। आयनी। नाही, हिचके बहुत ज्यादा रोवणी। एवढी सांभाळ। हा, कब तू आगर देतो? एक सांभाळ एवढी। हा। म्हणजे एक सातवा पकू पडू लागे। काय हरकत छे? समोर। एवढी देख। हा, हाकार। तू कली अगर सांगून असं कर। अभी सती अगर घे। हा, सती अगर छी तू। तू सती अगर, आप कली अगर सांगून आहे। एक मार छोरा, बोले की लबाड बोलत, खोटंही बोलत, लबाडी बोलत, म्हणून गॅरंटी तुम्हाला छोरा। कधी जायचं होतं। अरे एकच एक बाल बच्चा मांदी, तमने लक्ष देणो है नी, मार भिया मांदी, वो वटाप जाण बेसच। टमाटा कालवायची गरज। तोरे काही मालम तर तू वर भाई। पण तू वर भाई, तू वर। अरे हाकारण देखनी पण म तो किती वेळा हाकार दिनो, अबे दाणू कोनी आयचं। सांभाळ एवढी। हा, हाकार। ए बेटा खंडू रे। हा, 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 मन गॅरंटी याडी सुनी हो। हा, तू याडी छेनी, याडी माया खूपच छेनी। याडी, बोल याडी। आई माझी। ए बेटा खंडू रे। याडी लबाड पड काय म्हणून देखेस रे बापू। चंद्रकांत महाराज जयंती रे तार रे। ए खंडिया। अरे आयनी भाभी, आयनी छोरा। प्रकाश भाऊ ठाकरे एरसामध्ये 51 रुपया सप्रेम भेटायचा। धन्यवाद, धन्यवाद। ए खंडू, आयनी, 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 आयनी। अरे। माझी टार्गेट आवगो। अरे। बा। याडी तू, याडी तार, याडी तू। याडी केन कुण, बाप केन कुण, तलवार को। अरे, म तार बाप छू, तार याडीच बरा। हा, कुणस? हूँ तार याडीच, म तार बाप छू। मार, मार। तो काय गो बेटा? अब काय उलाडे मार वाया करा दे। अरे बेटा, अंगडा तू शाळा शिक भरपूर। बारा। तार वाया कराया। बारा। हा, काय बेटा? तू काळो बूर भला मा, मायडी पिये तर कोकडी कुकडून मेळो फसो। हानुच रोज बस जरा फरक पडत। बारा। मन वाया न करा। म एकादी चचारू लेन जाते। अरे बेटा, तू अंगड्या शाळा शिक, जेरबाद वाया कर। बारा। हा। आपण दोई वाया करणार। अरे बेटा, मार वाया वेगो, तू मार छोराची तार दिया। अरे। करायचं। आणि दुधू पराने भुका लागी। Daddy, daddy, म काय केरो छू? दोय मा बेटा वाया न करा आपल्याला। एकच काय तुरे? हा। तू शिक्षण शिकावं लागेल। या, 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 झाला तू बाया। बोल, बोल, ये बेटा, बोल। अरे बेटा, अंगड्या तू शाळा शिक, जेरबाद वाया कर। बारा। काय बेटा? पहिले शाळा शिकलू छू। हा। आणि पण वाया करू छू। हा, पच वाया कर अंगड्या। हा। भरपूर शाळा शिक, पोता भर शाळा शिक। एक सुपर डान्स बी है, बंजारा गाना। म स्वतः बोल मेलो छू गाना। रंगे रंगेरो निकळो जमानो, छोरी पेरमेली छोरारो बानू। कार्यक्रम चालू। हेलो, फूल है गुलाब का, कली किस काम की? ससुराल किस काम की, जिसमें दोस्ती न हो गाली किस काम की, जिसमें प्रोग्राम में ताली न हो प्रोग्राम किस काम का? ताली बजाओ। हेलो, निलेश पवार, निलेश पवार, हमारे गाना 51 रुपया मळो छ, हमार मंडळ आभार छ। इधर उधर ट्यूबलाइट दिया, बीच में लगाया जीरो। 51 रुपया दिनो। उदकारो हीरो जी, राया जी, राया जी, राया जी। 12। बा। बेटा गोंडिया। हा, गोंडिया कोनी? बाबा शाळा शिक, शाळा जाणू लागे छे। शाळा शिकू छु, म मामा छोरीन जने जाऊ छु, आणि शाळा शिकू छु। हा? अरे खंडिया। हा। आंगडा सुरुवाती तू शाळा माई लक्ष द, बजबा भात मेले जास मामार छोरीन। हा, हा, शाळे मा लक्ष, शाळा मार वर्गेम छनी ऊ। कोटाडिया। कोई शाळाम जावच काई? हा, बे ठीक छे, बस तू केरी छी, काई हरकत छेनी आपण। आडी। तार भाई। म जाऊ छु, जाऊ छु। शाळा शिकन होटो आऊ छु। हा। मुस्कान, ए मुस्कान, ए भेसीचे कान। मुस्कान, तुला नुकसान झालं काय? नुसकान। मुस्कान, मुस्कान लावली का तोंडाले? बोल ना मग पटापट। मुस्कान, मी काय म्हणतो, शाळेत जावं लागते। माधुरीले बोलव, माधुरीले आवाज दे। माधुरी। माधुरी, आपली प्रेम कहाणी अधुरी। आज काय, मा दादी आज बदल आवाज काढतो, जोरात काढ। ए छोरी। छोरा। सबर सबर माती इंडी नाटका जचारू ए, छोरा, पचपच कर मत आता तो। गळवाळी मुंडेरी। काय खूप आचोच काय काळ बरं मुंडेरा। राबडी पिवळी खेकडे राबडी तो। त्याच्यात खायची। ए भिया, ये राबडी खरव काय? माधुरी। हा। मग काय केलं तू? हा, का? धणी मळी कतरा करली ती? हा? तोनं काय करायचं? शाळेम जायचं। हा, आवगी नी बच। उन्हाळ्यात सुट्टीम खाका तो पीठ नागिने पिली आहे किची। तू काळो भूर। मग काळो भूर। हा। बला माचू पण पीठ कोकडीची तू। ए, मुस्कान। चबर चबर मत बोल तू। मुस्कान, मी काय म्हणतो? शाळेत बरोबर राहजो, हा? ए, माधुरी, लार काई सातबारा फेरफार। ए बेटा। ए बेटा, कसं तू निघत चोटा। चोटा निघल ना, निघत, निघत। बरोबर शाळेत जा रो। हा, आम जाता बरोबर, भला मा थुतरे। ए माधुरी, माधुरी, शाळेम जाणू लागत। हाव। धकाबुकी मारण मत चाले। हाव। हा? हाव। ही मग काय केलं सामान? हा, हा। छोरी ए मारो मन तापरे छ, छोरी ए मारो मन तापरे छ, तू बोले तुझी काय, तू चाले तुझी काय, तू बोले तुझी काय, तू चाले तुझी काय, छोरी बोले देव समजाय, छोरी ए मन मारो तापरे छ, छोरी ए। इटभट्टी काम कर कर चुत्या पडारी छे। छोरा, हा बेटी इटभट्टीत काम करायचं काही? हा, पण तम काई नोकरी छो काई? हा, इटभट्टी भिकारी छो तो ना। इटभट्टी काम करेवाळी काई बा? काळो भूत तू छी। मग इटभट्टीत काम करी छी तू। मग काई केरो तू? काई केरो? शाळे मास्तर बेजा खराब छ। हा, रे गणी पच। बरोबर रे। हा, बरोबर ना। मास्तरेन आवाज पच। मास्तर! ए खंडिया, अरे बडा, तू शाळाम जो, मास्तर तार वाट देखरो बडा। हा, पण जारे जाम, शाळेम जारे जाम, पूछ गे शाळेम। हा, जाऊ पचत। कवडी बोली शाळा तर बापू, विद्यार्थी खपच बेटे। अरे नाम लखन तो तू ऍडमिशन करन आजो बडा। हा, हा, जावता। ए, माधुरी। माधुरी। काई छोरा? मग काई केरो छू? हा, बेटा, शाळा नाही। हा, जा, जा। नाम ना करू તમારું। हा, ना करू। हा, माधुरी, मास्तरेन आवाज देतो। Sir. Sir. ओ, सर। माग सर, सर, मास्तर। हा, शाळेत आले का? हो सर। हा, काय पूर्ण नाव सांग। अरे, ऍडमिशन। जय सेवालाल सर। अरे, अरे, शाळेत आल्यावर जय सेवालाल सांगत नाही राजा। अरे, जय सेवालाल गोरमाटी मनक्याचा पातळी बाटी खातो। हम आते गलमाडी चिलवा। अरे, तू शाळा माय आयची बडा, तार नाम लखेच। तोन गोरमाटी तो पूर्णच कळरीच, पण तू चिलवाई जमेलो हात मिठे मिठे। हा, तार नाम का? शाळा मायची तो पूर्ण नाम का? लिव, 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 नाव लिव, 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 लिव। हा, नाम का, नाम का? लिव, लिव, सर, लिव, लिव। हा, कनी पण नाम कनी? ए, तार छचारूक डेअरिंग रच काई? पोटाड्या, मास्तर। अरे। छोरी, छोरी शिका पहिले। अरे तू शाळा मायची, तार नाम का बरा अंगड्या? मार नाम कुजू, मार गाम कुजू, सब कुछ छोरीन क पहिले, छोरीन क। अरे खंड्या। ए, वो तो नाव काय? मार नाव नाही का? हा, सांग ना। मी सांगतो, लिव तू, लिव। हा, सांग, सांग, लवकर सांग। तू बाटी लाव रे ब्या। लिव, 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 लिव। अरे, शाळेत जा, शुद्ध बोला लागते, नीट बोला लागते। मीठ, मीठ। अरे, नीट बोला लागते, शांत राहत बोला। अरे, नूळ म्हणते त्याले, नूळ। आमच्या यादी मीठले नूळ। गोरमाटी बेटे विचार। असे विद्यार्थी येते, मास्तरला तंग करायला। तुझं नाव पूर्ण सांग पहिले। स्वतः पोटाड्या मास्तर खिचडी चोरन खाऊ। हा? आणि असे विद्यार्थी येते करून किती खिचडी पुरे दिली। तू असं जर बोलशील तर तुला टीसी देऊन देतो वापस मग। मले टीसी दे, सीटी दे, तुला डाबडुबरी दे। तू छोरीले मागं काय लपून राहिला? अरे तू शाळेत आला ना, पहिले तुझं नाव लिहा लागते। नाही, पहिले त्याचं लिहू। ए पंखा, समोर ये ना, नाव सांग ना। पंखाची उचे सिलिंग फॅन, ई इथे cooler, cooler, cooler. हा, तुमचं नाव सांगा बोला। हा। तुमचं नाव काय? याचं नाव आहे मुस्कान। बाली, तुझं नाव सांग। बाली। पचपच मत कर, हम बोल रही चा। पचपच मत कर। येर नाम लिख। हा, बरोबर सर। अरे, सरळ सरळ नाम केलं रे, सरळ सरळ नाम केलं। शाळेत आल्यावर अशी गडबड करायला जमत नाही। हाव रे, भला मास मुंडेला। हा, नाव सांगून दे रे। हा। पद्धतशीर नाव सांग। माधुरी। हा, पद्धतशीर बोल। नाव कर। मी चपराशी बोलू लागलो, समजलं का? चपराशी बोलून राहिलं, घंटी वाजून सुट्टी कर ना। घंटी वाजून सुट्टी करते। तुझ्यासाठी आहे का? बाकीचे मुलं काय म्हणतील, कसं काय करतात? अरे, तुम्ही शाळेत आला तर तुमचं नाव घेऊन सांगा राजा। सरळ सरळ नाव सांग। पूर्ण करून राहिले। लिव, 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 लिव सर, लिव, लिव, लिव। ए, हा, नाव सांग ना मग। लिव, लिव। हा, मी पहिले मुलीचं नाव घेऊन हा, येतो मग। पटकन घे ना मग, तू काय? तुझं नाव काय आहे बाली? मुस्कान। मुस्कान, ओर बापे नाम सत्यानाश। मुस्कान, तुझ्या बापाचं नाव? सत्यानाश। तुझ्या बापाचं नाव काय? ओनू आडनाव छे काय नुसकान। लोकूर नुसकान करेर काम। तो पूर्ण नाव सांग पहिले। पूर्ण नाव म्हणजे पुण्याले होती, पीएन कॉलेज मध्ये पुसदले। सांग। मुस्कान प्रेम नाईक। मुस्कान प्रेम नाईक। नाईक। माधुरीला विचार। तुझं नाव काय आहे बाली? ये तर पाकिस्तानच्या बाउंड्रीवरून आली बापा, गोळी खाऊन आली चार पाच। अरे, विद्यार्थ्यांना एवढं बोललं नाही पाहिजे। त्याचं नाव माधुरी, त्याच्या बापाचं नाव अधुरी। तुझ्या बापाचं नाव काय? अधुरी। तुझ्या बापाचं नाव सांग। म्हणून सरनेमचे काय इस्तरी। माधुरी रामसिंग यादव। माधुरी रामसिंग यादव। लिवलं सर? हो सर। लिव सर, लिव। हो, लिव। लिव, लिव। बाकी दोरा पटन पटन करा तू तू। अरे लिव लिव, हे काय कुत्रं समजू लागला का शाळेत येऊन? माय नाव लिव। मी काय म्हणतो, माय नाव लिव तू। तू सांग ना मग, सांग ना। माय नाव लिव सळकम। अरे हे काय सळगम आहे काय नाव? सळकम नाव आहे। तो बापाचं नाव सर्दी। सर्दी नाही, खासी। खासी झालं। हा। अन मार सरनेम नाही का, तुई सगी मासी। अरे काय नाव आहे ते आणखी? अन हमार आडो तेडो खानदानेर नाम सब चिकनगुनिया। अन सारी वेडी वेगीच दुनिया। मग काय केरो, झालं नाव लिहून? हो ना, झालं, झालं। मग काय आम्हाला कविता मविता शिकवतं का बापू? कविता शिकवतो, सगळं शिकवतो। सगळं शिकव, इंग्लिश फिंग्लिशचा धडा शिकव। इंग्लिश येते का तुम्हाला? बाबा, एक नंबर येते। पहिले पोरीले शिकव। हा, शिकव ना। मुस्कान, मुस्कान, तू एक कविता म्हण। हा, तुला कविता येते का? हो सर। कविता म्हणून दाखव बरं। अरे तो आवाज काय झालं? हो सर, झोकाना म्हणतं बायलर कुकडी वाणी। अरे थांब ना, त्याला पहिले कविता त्याला विचारू दे, कविता येते का म्हणून। बायलर कुकडी सारखा आवाज हा का त्याचा? हा, काळ्या मातीत मातीत। अरे अशी कविता म्हणते का राजा? सर, ही बुडबस कविता, काळ्या मातीचा। इकडे नाही का धोळ्या वावरात डवरा दाबून कविता आहे मायापाशी। अरे शाळेतली कविता म्हणा राजा। एक नंबर कविता आहे, अशी पोटाडी कविता आहे का? म्हणून दाखव बरं। मोठ्या माल कविताचं। हा, म्हणून दाखव। समदी आतम तापेस मरचार पोत बेस, समदी बेस मरचार पोत बेस, समदी समदी। अन तारो डुंगो मुंगो बळी तो माता गंगाने दादा बेस समदी। बळी तो माना माता गंगाने माता। हे काय लग्न काय आहे? लग्न आहे नाही का? लग्न आहे का इथं? मास्तर, लग्न नाही, गोरमाटीची कविता आहे। कोणाचं जमलं आणि कोणाचं नाही गमलं, तू विचारून पाय। इथं काय लग्न आहे का? अशी कविता म्हणा, शाळेची कविता म्हणून दाखव। सगळे गोरमाटी कलापत पाहताय। ए दादा, केर जमो र? हा, देखलं मास्तर खिचडी खाऊ। अरे, हे काय लग्न काय का? शाळेची कविता म्हणून दाखव। अरे, शाळेचीच कविता आहे ते। शाळेची कशी आहे, लग्नाची कविता आहे तर लग्नाचे गाणे आहे। सर, मी काय म्हणतो, तू आम्हाला सुट्टी, सुट्टी। आता तुम्हाला सुट्टी देतो। सुट्टी? अरे बाप रे, नका मत मार सुट्टी। अरे काय? पेटे कने सुट्टी। ते सुट्टी नाही राजा, शाळेची सुट्टी। गोरमाटीले विचार, सुट्टी कोणाले म्हणते? पेटे येते सुट्टी। अरे सुट्टी आता बेलवाच होतो, तुम्हाला सुट्टी देतो। असं म्हण ना, शाळेला सुट्टी, रजा, रजा, मी घरी जातो। Ton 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 ton. हात दोन जोडा रे सेवा भाया चरणी।